जिला बेटिया के नाम लिखवाला रंगा दहार के लोगो लगाला होता सगरो डिमांड बाटे मामा में बरांड माटी मिले जाला जे भी टका रहला हो काहे भागता दूर होई जइबू मसहुर तारा किस्मत के खुले जाई ताला हो होता सगरो डिमांड बाटे मामा में बरांड माटी मिले जाला जे भी टका रहला हो काहे भागता दूर होई जइबू मसहुर तारा किस्मत के खुले जाई ताला हो जइबू इंस्टा या फेसबुक पर छाई